हाँ, हाँ। अरे जब तोला हर साल मैं गिफ्ट देथों, त ये साल नहीं दूँ? अरे हव ना भाई। दूँ ना। अरे ते दिमाग खराब मत कर ना वो। दूँ कहाथों ना। ए ग्राहक आथे। चल, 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 फोन ला रखथों। अरे ग्राहक आथे कथस त। समझते नहीं। भगवान के नाम पे दे दे बाबा। जय बजरंगबली। भगवान के नाम पे 100 रुपया दे दे बाबूजी। वाह रे भिखारी, ते रोज 1 रुपया मांगत रहेस, आज 100 रुपया मांगत हस। बैंक समझ लेस का बे? अरे वइसे बात नहीं हे बाबूजी, आज वैलेंटाइन डे हे, अउ मोर गर्लफ्रेंड ला गिफ्ट देहूँ बाबूजी, दे दे बाबूजी, दे दे गा। अबे साले, मैं जिंदगी में कोनो ला वैलेंटाइन डे के गिफ्ट नहीं दे हूँ, अउ तोला 100 रुपया दे दूँ? दे दे बाबूजी। अरे दे दो ना जी, बेचारा कितना कलर कलर के मांगत हे, 100 रुपया नहीं दे सकत? देथस कि नहीं? अरे देवत हूँ ना भाई, चमकाथस काबर? अरे बे, 100 रुपया देवत हूँ, अउ बने दुआ देबे। तुम्हर जोड़ी ला सात जनम तक बनाए रखे भगवान ह। हे, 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 हे। सुने, दुआ दे ल केहेंव त ते बद्दुआ देथस। ए, का कहेस? अरे भाई, मैं पूरा 84 लाख योनि तक के जोड़ी बनाए रखना चाहत हूँ, अउ ये साले ह साते जनम में ब्रेक लगाना चाहत हे। एकरे सेती कहत रहेंव। तब तो तय बात ही हे। ए, पैसा दे ओला। देथों ना भाई। ए, साले गारी खवाथस। हेलो डार्लिंग, गिफ्ट के व्यवस्था हो गे।